प्रदा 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 सुप्रदा सुप्रदा प्रदा प्रदरयन् प्रदरयन् प्रदा सुप्रदा सुप्रदा प्रदा प्रदरयन् सुप्रदा इति सुप्रदाः प्रदा प्रदरयन् प्रदरयन् प्रदा प्रदा प्रदरयन् परि परि प्रदरयन् प्रदा प्रदा प्रदरयन् परि प्रदा इति प्रदाः प्रदरयन् परि परि प्रदरयन् प्रदरयन् परिः परि प्रदरयन् प्रदरयन् परिः प्रदरयन् इति प्रदरयन् परिः परि परिः मन्थि मन्थिः परि परिः मन्थि मन्थि मन्थिः मन्थि मन्थि ज्योतिषा मन्थि ज्योतिषा मन्थिः मन्थि मन्थि ज्योतिषा मन्थि मन्थि ज्योतिषा मन्थि ज्योतिषा मन्थि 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 ज्योतिषेति मन्थि ज्योतिषा मन्थि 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 ज्योतिषेति मन्थि ज्योतिषेति मन्थि ज्योतिषा मन्थि ज्योतिषेत्याः हेति मन्थि ज्योतिषा मन्थि ज्योतिषेत्याः मन्थि ज्योतिषेति मन्थि ज्योतिषा इत्याह हेति इत्याहिता एता आहेति इत्याहिताः आहिता एता आहिता वै वा एता आहिता वै एता वै वा एता एता वै सुवीरा सुवीरा